पवन सिंह के फिल्म के गाना जो गाना के नाम बा दिल लेके भाग जेबे भाई अलग तांडो मचा रहल भाई गाना। पवन सिंह फिर एक बार साबित कर दिलन। वीडियो देखे से पहले दबा के शेयर करो लो। टाइम म्यूजिक भोजपुरी उहे टाइम म्यूजिक भोजपुरी है जौना से ब्यास के काल एगो धमाका भइल है। गाना का नाम रहे दिल लेके भाग जीबू का। उ गाना पावर स्टार पवन सिंह के सिनेमा के गाना रहे, ठीक बा। और वो गाना ने कहीं ना कहीं यूट्यूब पर तांडव मचा दिले बा। कहल जाए तो नायका लगे पवन सिंह खींच दिले बने। तार के का बोलले रही कि ई मत समझिए कि फिल्म के गाना बा तो गाना पे व्यू ना चढ़ी। ई गाना बहुत सुपर डुपर हिट होके वाला तार लोग को बतैले रही पहले। आप लोग हम पहले ही बतैले रहे कि गाना हाई लेवल के गाना बा। गाना आवते तारा के बता दी कि पवन सिंह वो नया लकीर खींच दिले बने। लकीर के आगे हमारा नइखे बुझात के केहू लकीर पर रहेंगे पाई, ठीक नु। एक दिन में अभी एक दिन भइल बा गाना पर 4 मिलियन व्यू क्रॉस बा। 4 मिलियन लोग के गाना में ना जाला। ब्यास के फिल्म के पावर स्टार पवन सिंह के सिनेमा के गाना भाई आई टाइम म्यूजिक भोजपुरी पाई बा। आई गाना तांडव मचा के रख दिले भाई। ई हमरा नहीं बुझात की लकीर केहू से टूटी उठी भाई। एक फिल्म का गाना तांडव मचा रहा है तो समझ लो जब एल्बम के गाना आई तो का इतिहास बनाई। ढेर लोग कहता कि अब हमारे गाना पर व्यू नहीं के उठाओ, विवाद रहत रहे तो पवन सिंह के व्यू उठत रहे, बाकी लोग के व्यू उठत रहे। तो आंख को खोल के देखिए टाइम म्यूजिक भोजपुरी से गाना आइल बा। अब पवन सिंह ने एक बार फिर से साबित कर दिया कि जो पवन सिंह कर देंगे ना उस सपनों में आप लोग नहीं कर पाइएगा। जो पवन सिंह ने कर दिया ना उसी पे रेंगना पड़ेगा। लेकिन पवन सिंह जो आज कह दिले बा वो पर तू लोग रेंगियो ना सकल। 4 मिलियन क्रॉस व्यू टाइम म्यूजिक भोजपुरी से जो बला देखा को बात तार लोग रियलिटी बताओ तो नहीं क्या कि फिल्म के जो गाना होला नु वो थोड़ा ओकर म्यूजिक लो क्वालिटी के होला। लेकिन फिल्म पावर स्टार पवन सिंह के गाना हमारा के बताओ ना कि फिल्म के गाना केकर गइल बा महाराज। एक दिन में 4 मिलियन गइल बा। जब तक हमनी के वीडियो बनावता जा हो सकेला कि 8 मिलियन हो जाए। काहे के ब्यास के गाना कबो माने 8 मिलियन एक दिन में जाला, 7 मिलियन जाला, 200 मिलियन जाला। ब्यास से टकराई समझा कि बेकार चीज बा, बेतुक बात बा। ब्यास कुछ ना कुछ अपना माने ब्यास कुछ ना कुछ नए लकीर खींचलन और लकीर पर ढेर जाना रहेंगे ला लोग। लेकिन हई लकीर जो टाइम म्यूजिक भोजपुरी से खींचले बाड़ा गर्दा तो उड़ा देले बा गर्दा। ई लकीर के आगे केहू अब रेंग उंगे पे पाई ना। गर्दा माने अगर कह लेवल जाए तो सुनामी बा सुनामी। बाकी पावर स्टार पवन सिंह के ई गाना जो नैला का कहल भाई एक बार ना कम से कम 52-53 बार सुननी है। छोड़े के मन नहीं करता गाना यार, बार बार सुने का मन करता। म्यूजिक ऐसा बा अपन बॉस के आवाज ऐसा बा कि भाई जितने एक तारीफ कर जाओ उतने कम बा। तारा कह तो देनी के ब्यास गोइले बने आबाड़ी भाई वे शिवानी सिंह के आवाज बा। आउंकरा साथे पवन सिंह के साथ में देवे आई बड़ी साथ उनको एक्ट्रेस आस्था सिंह। वे आस्था सिंह जो बराबर 100 मिलियन के गाना में अभी प्रोजेक्ट बाड़ी पवन सिंह के साथे लगातार बैक टू बैक सॉन्ग मिल रहा बा। और गाना कहीं ना कहीं तांडव मचा रहा बा। तो तार लोग के हाथ जोड़ के निवेदन करता नहीं कि जे गाना के नहीं के देखले दिल लेके भाग जीबू का टाइम म्यूजिक भोजपुरी पर दबा के जाके देखा लो। कम से कम ओकरा के 100 मिलियन ना होके तो 1.5 महीना में 100 मिलियन क्रॉस करा बोलो। बाकी गाना ब्लास्ट बा। आप क्या सोचते हैं इस गाना के बारे में? आप देखे होंगे तो कमेंट करके जरूर बताइएगा आपको गाना कैसा लगा। बाकी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। वीडियो को दबा के शेयर करिए।